अरे ମୁଁ ତ ଏଇ ନିବିଡ଼ ଅରଣ୍ୟକୁ କାଠ ପାଇଁ ଆସିଥିଲି ହେଲେ ଆଖପାଖରେ ଗୋଟାଏ ଶିଶୁର କ୍ରନ୍ଦନ ଶୁଭାଯାଉଛି ହେଲେ ନିକଟରେ କାନ୍ଦୁଥିଲା ଭଳି ଜଣାପଡ଼ୁଛି ନା ନା କେଉଁଠି ସେ ଶିଶୁ ଛୁଆଟା କାନ୍ଦୁଛି ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ନିରୀକ୍ଷଣ କରିବି अरे ওই নিবিড় অরণ্য মধ্যে ওই কড়া শিশুটাকে কিଏ ছাড়ি দেই চালি যাইছি নাই নাই আখপাখরে কিଏ নিশ্চয় থিবে নিশ্চয় মো ডাক পকাଏ ମୋ ডাক শুনি পারিবে এ মা এ বাপা কিଏ অছ এ কাহারা শিশু এ শিশু ছুয়াটাকে নেই যাও এ পরা বিকଳରେ কান্দুছি আস এ ছুয়াটাকে নেই যাও হে ভগবান আখপাখরে তো কেহি দেখা যাও না তাহলে এই ছুয়াকে যদি মু ছাড়ি দেই চালিଯିବି বাঘ কি ভাল্লুক খাইଯିବ নাই নাই ভগবান ମୋ ପାଖରେ এই ଛୁଆକୁ ଦେଇଛନ୍ତି ମୋର ତ এই ଦୁନିଆରେ କେହି ନାହାନ୍ତି ଏ ଛୁଆକୁ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ଲାଳନ ପାଳନ କରିବି ହଁ ହଁ ଗଛ ପତ୍ର ତରୁତୃଣରେ ଏ ଛୁଆଟି ପଡ଼ି ରହିଥିବାରୁ ଏହାର ନାଁ ରଖିବି ପଲ୍ଲବୀ ଏ ମା ପଲ୍ଲବୀ ତୁ ଆଉ କାନ୍ନାରେ ମା ଏ ଦୁନିଆରେ ପରା ତୋର କେହି ନାହାନ୍ତି ଆଜିଠାରୁ ମୁଁ ତୋର ସବୁ କିଛି ମୁଁ ତୋତେ ଭିକ ମାଗି ପୋଷିବି ରେ ମା ମୁଁ ତୋତେ ଭିକ ମାଗି ପୋଷିବି ଏ ମା ପଲ୍ଲବୀ ଏଇ ଦେଖ ଆକାଶରେ ପରା ଭସା ଭସା ମେଘ ଆଉ ମେଘ ପାଖରେ ଜହ୍ନ ଆଉ ଜହ୍ନ ପାଖକୁ ଜ୍ୟୋତ୍ସ୍ନା ଏ ମା ପଲ୍ଲବୀ ଆଉ କାନ୍ନାରେ ମା ମୋ ସୁନା ଝିଅଟା ପରା ଆଉ କାନ୍ନା এই দেখ আকাশের কলাহান্ডিয়া মেঘ আকাশে মেঘ মেঘরে জহ্ন জহ্নরে জোছনা सरग शशि तू पड़ियाछु खसी आउ जमा कांदना आउ जमा कांदना ए मा पल्लवी तू दुनिया रे मा आकाश मेघ मेघ रे जन रे जोछना सरग शशि तू पड़िया चुखसी आउ जमा कांदना आउ जमा कांदना आकाश मेघ मेघ रे जन रे जोछना सरग शशि तू पड़िया चुखसी आउ जमा कांदना जमा कांदना ए मा पल्लवी तोते करीबी रे बड़ा तुम्हारा जीवा जीवन मुना खाई रे ताते खुआईबी तू ही तो मोहरा सुखा सपना भिका मागी ताते पशिबी रे धन तुम्हारा जीवा जीवन तुही तो मोहरा अंधार रौड़ी तुही मो सुखा सपना
सचित पड़िया सुखती आओ जमा कंदना आओ जमा कंदना प्रेम पल्लवी सकरी हाँ हाँ भगवान जिते बेले छुआटा को मत जाइछंती नाई नाई शीघ्र मु ताको चली जीवी এই অরণ্যরে কান্দি কান্দি পরা তা পাটি শুখি গলানি যাଏ মু ঘরକୁ ফেরি যাଏ फुला फुला हाथ गाला फुला बणरे फुला हाथ गाला फुला बणरे फुला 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 बणरे माली खुशी कंटार घरे फुला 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 बणरे माली खुशी कंटार घरे फुला हाथ जाए आधा बारे फुला हाथ गाला फुला बणरे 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 फुला हाथ